माँ। माँ। हाँ बेटा। आज मैं स्कूल नइ जांव। काबर बेटा? आज मोर स्कूल में वजन होइस हे। त का होगे बेटा? कल, आज स्कूल में वजन होइस हे, कल भेज दिही त। मोर कपड़ा ल चल दे न कांच के, ले देहूं घड़ी साबुन 5 के। भाग रोगहा, हम निकालथन। तो नौकर लगे हन का? तो बर्थडे में बहुत मजा आ गया भाई, लेकिन यार। हाँ भाई, बिकट मजा आइस हे, लेकिन राज भाई बस के कमी हो गया यार। देख तो, फोन लगा के देख तो, का हाल चाल है। आँखी के काजर म वो चूरी। राज भाई। हाँ भाई। का करत हस यार? ए दे यार, बस घर में बैठे हंव तोर भाभी मन संग यार। ए, कौन से वाले भाभी संग भाई? हाँ मोर जान, अरे thank you यार। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हैप्पी बर्थडे टू you गोरी, तोर जन्मदिन ला मैं कैसे भूलों। अब पप्पू भाई, हैप्पी बर्थडे। अरे thank you भाई। अउ मोर बर्थडे गिफ्ट कहाँ है भाई? पिछले साल तो सोना चांदी अउ हीरा दे रहे, ये साल का देबे ते? इहू साल लाहूं ना भाई। अभी मजा आएगा ना। ये क्या है? ये का है भाई? मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। क्या? ये देश है वीर जवानों, ये बाबूराव का स्टाइल है। स्वतंत्रता दिवस की बहुत बहुत बधाई भाई मन ला। हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दू। हे भगवान, आज मैं 100 रुपया दे देते तो 50 रुपया तो नरियर चढ़ातेंव, खर्चा पानी जुगाड़ हो जातिस। अरे, वहाँ पैसा परे हे, सही में सुन लेस का भगवान? लड्डू फूटा। ये 50 रुपया है यार। मेरे साथ इतना बड़ा धोखा क्यों? हे भगवान, तोला मोर पर भरोसा नहीं रहिस गा? 50 रुपया पहली काट ले, 100 रुपया कहे रहेंव तोला त गा। अरे, कितना जिद्दी और हठी मानव। ये कलयुग का मानव है, आसानी से नहीं मानने वाला। अबे पागल, ए मेर काबर सोए हस बे साले बीच रोड में? ए, एक्सीडेंट में मर जाबे रोड में। फर्स्ट ट्रेन आज ही तो है मेर। अभी ते मेर हवाई जहाज गुजरिस भैया, अउ ते ट्रेन अउ बाइक वाइक के बात करथस। तब तो कुछ नहीं होइस भाई। पागल है, दीवाना है। हीरो जैसे चाल तोर बस्तरिहा राजा मोर। काबर रोथस वो? मोला 10 रुपया दे दे बता। 10 रुपया? ए ले अब बता। एकरे बर तो रोत रहेंव। अरे होतेंव कहूँ मैं हीरो। पप्पू भाई, तोर भाई आजकल का करत हे? काला बताओं भाई, दुकान खोले रहिस हे, हाँ। वो अभी जेल में हे। जेल में कैसे है? अरे तो दुकान ला हथौड़ी में खोले रहिस ना।